चलो ऐसा पास्ता बनाई लो के कनियो के जानिए जे सम के हां हमार माई बाबू गंवार ना सिखा पढ़ा के विदा कइले बटिए का समझो तड़ी जा ओइने ओही दिन से कन के जलन हमाइल बटिए। अरे मानता नहीं कि नैयर में आदमी दुख होइला से सुख होइला ससुर में तो ये नहीं चाहेला कि सुख करी लेकिन एकनी के ना एकनी के हमर नु देख के है का पहनतिया कैसे ओढ़तिया कैसे रहत भी आर गोतनी तो गोतनी है ससुइयो के उहे एथी बट त ले जते भी पास्ता देखी तो ओकरा बनावे के लूर बाके ना बनावे लेके ना आवे देम तबे न बुझाई हो के बनावे के लूर ढंग बाके नहीं छे आई खा के ले जते किन के दुकान पर से ले आवतनी ना न हबे कुछ दियाई बनावे ना के तबे न बुझाई के का बनावे के लूर हा ओकरा आई देखी का करतिया घरवा आई मई हाता ना दूध बा दुकान नु के कुछो किने के बनू त हैरान हो जाला मन जाते जाते ए कने सुना त हो कन्या का करती घरवा में हो के करा छोटकी हां सुतल पिया सुना ना का कहे गोनी दुकानी पर जल्लू हाय पास्ता लेके आइल बनी ठीक कब चल बनाई मम्मी जी बाजारे अरे हमार का ले लेबो धर आई पास्ता लेल बनी दे दिया आई में कुछ सामान बवी सामान देबल जाई कि ओकरा बनावे के दूध बाके ना देखी दीदी बनावे के तब ना बुझाई देखल जाई का बनाओ देखी ज्यादा मत बताइए कि हतने हतने गली है ठीक नु अच्छा टमाटर बा मिर्चा उर्चा बा क दियनु के देख के बना दिया मम्मी जी बाक देख के बना दिया चिमकी में पैक करके घर बेचत हसन जानलू तनी एक किसान हो गइल बा हां पानी छिड़कत हसन पानी आ सुन आ होई मत प्याज नहीं खिले ना प्याज नहीं खिले प्याजो ना रहे घरे प्याज बना हो पकनिया पर हां त हम ना देखनी आ हई मत दिहा ओकरा के ई तो हमनी के छानिए लेबे के छाने के बा खाए के बा ए में का करे के बा ना त जानतनी ना कि आधावा से आधावा गायब कर दी जानते बनी कैसे ना घर के आई आ देखो ना कितना निक निक बा हो एही से कहनिया के दे द हमरो के एमले ले लेनी पाव जानलू छाने खातिर हां एकरा के बांध के ध द एमे लो आ हेकरा के दे दिहा बनावे के कैसे बनावे ले मंचूरियन हम जाइम का देने बनाई कि ना बनाई रो कह दी तू काहे के जइबू तू त इतना दिन से करते धरत बाबू आइल बे ना तो ओकरा नु करे के धरे के चाहिए हैं आ इन्हन गोठा मत रहे दिया कह दिया सांझी का बनावे के बा आइल बा बुझाता के नोट दे के गैस फुल बंद करके हमने घर में ध द कह के गैस नीचे में से बंद कर देतनी ना हां का दिन ओकरा पता बा कि नहीं के पता गरीब घर के ओकरा गरीब के गोबर गोठा खेते खेते बिनले बिया जानलू गोबर बिन बिन के बटोर के पथिया सन के सावन भादो में हो जाए झोंके के जानलू आई जो राज भोगी हां है उजड़ल घर से आ खोज तड़ी जमल पुआ खाए देखो तो हो कने कबहू ना कितना सज बज के बिया ई जो बुझाता हो बितला बिया ना तब रोज मार मंग टीका त नथिया त का दिन काका लगा ले जा दे दी हम जाते ठीक नु दुआ दवा पर बाई आ कह दी बनावे के फोन करके धो देते हैं बहुत करवा देते तब देखो तनी कोई सी बनावे बहुत बड़ी तेज हमारा से मुंह लड़ाई नहीं करे हम सब के सिखा देते नहीं बढ़िया से का जाना तैया है कि ना दिहन जा तो हम ना ले दे हम हैं तो ना दादा लुका छिपा के गोनी है चुरा के आत्मा में तो हो ही जाए अरे हम ओहो इहो एगो दिमाग खराब हो गए बंद करे दादा ऐसा ना घरे शादी बियाह हमार हो गइल बाटे नु कि हमर किस्मत जर गइल बाटे सब देख के जरत बा ऐसन है पता लेके दे देली है जाके पास्ता बना द गोइठा जितना गोइठा लकड़ी रहला सब ना पता हो गइल का काल राते हरे कह देनी खाली कि ना गैस ले दीजिए गैस पे बनाई तो एकर मतलब का हटुए चलो इतना में तो हुई जाई पास्ता आ बना के दे देतन तब एकनी के बुझाई कि ओकनी के डाने रहने चले सन तो हम पाते पाते चलीला हमहु कम ना हनी तो कहनु के कनिया हनी यही सतनिए चोरनिया अगर इजा के रहते न तो पूरा एक गामला चुरा के लेके आईती जी बाप छतनिया की धरा के आप उठा के बना देबे खाए के बेर तो सब आगे आ जाई हसन हम जान तो नहीं खी घरवा का सब इहे चल रहन हो गइल बटुए आज के बाद आज के बतिया तो सब कोई से बताइबे करम अपना गांव में फोन करके बताई जा तनी बना के दे देबे एखनी के का समझत रहली है सर कि ना सब कुछ चोरा लुका देम नु तो एकरा बुझाई कोनो चीज और हम सब कुछ जानिला और समय पे हर चीज करे के चाहिए आ जरूरत पड़ल हो तो चोरी कोई नहीं है नु मजबूरी में कोई नहीं है इतना में कसम कह लेबे के बाद दादा
ना हुई तो फिर हम नहीं खींचा सकत। वैसे भी बहरी जइनी है कैसे लुका छिपा के एगो तो लइका छोटे छोटे देख लेलो सट हाला करे लगला बाकी चिन्हत ना रहला तो कोनो फेर नहीं थे पता हो ई कर ले जता हो कनिया कह चाहे लगल हटिए। चलो ऐसा पास्ता बनाई नो के कनियो के जानिए जे सम के हां हमार माई बाबू गंवार ना सिखा पढ़ा के विदा कइले बटिए का समझो तड़ी जा ओइने ओही दिन से कन के जलन हमाइल बटिए। अरे मानता नहीं कि नैयर में आदमी दुख होइला चाहे सुख होइला ससुर में तो ये नहीं चाहेला कि सुख करी लेकिन एकनी के ना एकनी के हमर नु देख के है का पहनतिया कैसे ओढ़तिया कैसे रहत भी आर गोतनी तो गोतनी है ससुइयो के मुहे एथी बटुए बतावा कितना धुइया लागत बटुए। एगो खाली गैस के कह देले बानी वही गैस खातिर दिन रात हमरा के ताना मारत बटुए। मानते नहीं हमर बाबूजी नहीं कौन गैस दे ले तो एकर मतलब का हटुए। अब तू लोग नहीं को जा खरीद सकत हाथ में दहेज के 2 लाख रुपया दे देलन गिन देलन एके हाथे बताओ कहत रहन कि 10,000 कम देता नहीं है जाए तो गैस सब दे दे हम त ना तू गैस अलगे से द तनिका काई बुढ़िया हमार बाबूजी के थी कइले बिया परेशान। अच्छा परेशान कइले बाड़ी नु त पते चल जाई कि ना कदिन आदमी बर्दाश्त करी कदिन हम चोरा चोरा के बनाई। आज तो मान तनी के चुपे चोरी चल गई नहीं है बना एथी कह देनी है कि चलो जा तनी बना देबे रोज रोज हम कहाँ से चुराए जाइम दादा अब पकड़ा जाइम तो हमार का होई वरना कहता ना आगोते रही है ये घर मिलल बाई नो जब उ ससे हमार नहीं के होगा तो इनकर कहाँ से हो जाई इनकर कहाँ से हो जाई हम बाकी ना सलाद हम सोचत रही कितना सपना रहनु कि जाइम तो अपना गोतनी जोरे सास जोरे मिल के रहम कोई से लड़ाई झगड़ा ना करम लेकिन जतने हम नीमन सोचले रहिनु ओतने कनी के बनल मिल गोली सन हमारा जलन हाथ ना माई रहत तो अब हमरा के खइया सन चबगे सनु तबे कनी के नु पेट के पानी पची कितना धुंया लागत दादा ई सब सहे के आदत बटुए